अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, अस्सलातु वस्सलाम अला रसूलिल करीम। इन्नल्लाह वल मलाइकतु युसल्लूना अलल नबी या अय्युहल्लज़ीना आमनु सल्लु अलैहि वसल्लिमू तस्लीमा। अम्मा बाद, नाज़रीन कराम, महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा मिठा ॿोल जाम आहिनि। अल्लाह ताला असांखे फ़रमायो आहे त बिस्मिल्लाह रहमान रहीम वमा यंतिक़ु अनिल हवा इन हुव इल्ला वहयु यूहा। जेको रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो जेको किरदारु आहे, उन में जेका बि हू तव्हां सां ॻाल्हि करे थो, हू उन में पंहिंजो किरदारु माना जेको पंहिंजे तरफ़ां कोन थो चवे। इन हू इला वही यूहा, जेको चवे थो उहो अलाह जे तरफ़ां वही अचे थी, तॾहिं हू चवे थो तव्हांखे, माना दीन जे मामले में। इन मां ख़बर पई त अलाह जे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेके कुझु असांखे चयो आहे, इहो अलाह जे तरफ़ां आहे। पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त मां माण्हुनि खे का ॻाल्हि चवां थो ऐं इन ॻाल्हि ते मञण सां हू बाहि जे खॾ में किरण खां बची वेंदा, पर हे माण्हू ज़ोरीअ छॾाए चवंदा न असीं बाहि में किरूं। अलाह ताला पंहिंजे प्यारे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां जेको बि इहो रवैयो इख़्तियार करे थो, अहिड़ा माण्हू अलाह खे पसंदि कोन्हनि के। रब साईं फरमाए थो त इन्नल लज़ीन युज़ून अल्लाह व रसूलहू। लफ़्ज़ी तर्जुमो त आहे त जेको अलाह जे रसूल खे तकलीफ़ थो ॾिए, पर हिते तकलीफ़ जी माना इहा बि आहे त जेकॾहिं तव्हां पंहिंजे मिसाल तौरु हिकिड़ो पीउ पंहिंजे औलाद खे का चङाई चए थो ऐं उहा न करे चवणु, त छा पीउ खे तकलीफ़ कान थींदी, ॾुखु थींदुसि। त हिते बि इहा ई ॻाल्हि आहे, जेको अलाह ऐं अलाह जे रसूल जो चयो नथा मञनि, इन सां इन्हनि खे ॾुखु थो थिए, राज़ी नथा रहनि। पर अलाह चए थो अहिड़नि माण्हुनि जे लाइ लानहुमुल्लाह फि दुनिया वल आख़िरा, अलाह ताला उन्हनि जे मथां लानत थो करे, हिन दुनिया में बि आख़िरत में। माना इहे माण्हू हिन दुनिया में थोका हूंदा, थुकूं खाईंदा, घड़ीअ में कंहिं इक़्तिदार में अची लय कंदा, थो भली पुलिस अॻियां पोयां वञे, वरी ॾिसंदो त जेल में पिया हूंदा, वरी ॾिसंदो कंहिं बीमारीअ में वरिता पिया हूंदा, वरी ॾिसंदो दुश्मनियूं वधी वेंदनि, वरी कॾहिं टिकेट कान मिलंदी। अलाह फरमाए थो अहिड़नि माण्हू जेके ज़िंदगी अलाह ऐं अलाह जे रसूल जो चवणु वठी गुज़ारींदा, हमेशह इज़त वारा हूंदा। न सिर्फ़ु एतिरो, पर वअद लहुम अज़ाबम मुहीना, अलाह ताला अहिड़नि माण्हुनि लाइ जेको अज़ाब तयारु कयो आहे, उन में बेइज़तीअ जो वॾो पहलू आहे। ॾाढा बेइज़ता करे पोइ हुनखे अज़ाब ॾिनो वेंदो। अॼु असां रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जूं इहे मिठा ॿोल ॿुधूं था, जिन में हुन असांखे सुठी ज़िंदगी गुज़ारण ऐं ख़ुशि रहण ऐं इज़त वारे थियण जे लाइ असांखे ॻाल्हियूं सम्झायूं आहिनि। पहिरियों जेको मां रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हदीस शरीफ़ आणियां थो, इमाम कस्तलानी अल मवाहिबुल दुनिया में हीअ हदीस मुबारक आंदी आहे त अक्सरुन्नास सफ़क़तम मन अज़हब आख़िरतहू बि दुनिया ग़ैरिही। यानी वापार में वॾे में वॾो ख़सारो इहो आहे जो पंहिंजी आख़िरत ॿिए जे दुनिया जे करे वञाए। माना हिकिड़ो माण्हू चए अवा तोखे हिते ओताक ते वेही थो खारायां, 3 वक़्त कुते वांगुरु मुंहिंजी मानी थो खाईं, पुछ थो लड़काई हाणे वञी फलाणे खे मारे आ, हाज़ुर साईं, ऐं हिन मुछुनि खे तार ॾींदो, वञी ठाह माण्हू मारे ईंदो। पोइ इन केरु आयो माण्हू, इन हुन जे करे पंहिंजी आख़िरत विञाए छॾी। रसूल फरमाए थो, तंहिंजे करे शाह लतीफ़ चए थो त फिरिया पसी फेण खरियनि खीरु न चखियो। माना हे मथां गजी गजीअ ते ज़िंदगी गुज़ारियऊं, दुनिया कारणु दीन विञाए विल्हा थिया, दुनिया जे करे पंहिंजी आख़िरत विञाए छॾियऊं। चए थो त अलाह जो रसूल फरमाए थो हिन में, अबू दाऊद जी, तिरमिज़ी, दारमी, मुस्तदरक हाकिम जी हदीस शरीफ़, दारुल क़ुतनी व तिबरानी, मौजमुल कबीर, मौजम सगीर में सभु अचे थो।
अदाल अमाना इलामन नेतमक, यानी तव्हां उन जी अमानत ॾियो जंहिं तव्हां वटि अमानत रखी आहे। वला तखुन मन ख़ानक, ऐं जेकॾहिं तव्हां सां केरु धोखो करे त तव्हां उन सां धोखो न कयो। शाह लतीफ़ चए थो, चङनि सां चङायूं ईअं हर को हुओ, तो जीअं करे न कोई बुछड़नि सां भलायूं। त चङनि सां त चङायूं हर के थो करे, पर बुछड़े माण्हूअ सां भलाई करणु असल जेको आहे सो रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इहो फरमाए थो। रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं आख़िरी वक़्तु हो सनन हिन दुनिया मां परदे मटण जो, त उन वक़्त जूं सनन ॿोल आहिनि मिठा। चए थो, अल्लाहुम्मा इनी उहरज हक़ुल ज़ईफ़ैन, जीअं रब साईं मां पंहिंजी उमत खे छॾे थो वञा, पर मूंखे बसि हिकिड़ो रुॻो ॾुखु आहे या मूंखे हिकिड़ो अंदेशो आहे त जेके ॿ ज़ईफ़ आहिनि मुंहिंजी उमत जा, शायदि उन जो हक़ु अदा न कयो वेंदो। कहिड़ा? अल यतीम वल मरा, हिकिड़ी औरत ऐं हिकिड़ो यतीम। औरत खे ढगो ऐं ॿकरी सम्झो वेंदो, हिकिड़ी न्याणी आहे, पढ़ी आहे, ख़ूबसूरत बि आहे, हाणे साईं इन खे वॾो हुकुम कंदो, अबा फलाणे खे ॾियो, हाणे सोट खे ॾियो, मासात खे ॾियो। हाणे उहो वीचारो पढ़ियल बि कोन हूंदो, हाणे ज़ाहिरात इहा ज़ोरीअ जी शादी न्याणीअ खे कुटे कराईंदा, इन थींदो हक़ न। हालांकि इस्लाम में छा आहे त जॾहिं निकाह थिए थो त वकील पुछण था वञनि, ही छोकिरी फलाणे जो पुटु फलाणो हेतिरे महर में तोखे क़बूल आहे, माना त इहा जेको आहे सो इन जे बारे में उन्हनि खे हक़ु ॾियणो आहे। यतीम आहिनि, यतीम माना जो पीउ मरी वियो त हाणे उहो थोको थी वियो, जेको कुटींदुसि न पढ़ाई न छा, हुनखे माना गंदनि जे ढेर ते पियो कागज़ मेड़ींदो, कतई न। इन जे करे अलाह जे रसूल फरमायो आहे, चए थो, ला तुनकहुल अयम हता तुस्ता अमर वला तुनकहुल बिक्र हता तुस्ता अज़न। चए थो, जेकॾहिं कुंवारी छोकिरी आहे त उनजी शादी न थी सघंदी जेसि ताईं हू हा न करे, ऐं जेकॾहिं शादीशुदा तलाक याफ़्ता छोकिरी घर में आहे त उन जी शादी न थींदी जेसि ताईं पाण न चवे। बाक़ी ईअं न हाणे वज़न ॿार लाहिण लाइ हुनखे ज़ोरीअ परणाईंदव, हू पाण चवंदी माउ खे त ठीकु आहे मां शादी करणु थी चाहियां, तव्हां भली चङो ॻोल्हियो, नथी चवे तव्हां ज़ोरी न कंदव। हाणे जेका कुंवारी जेका आहे जेसि ताईं हा करे, उनजो कहिड़ो तरीक़ो आहे? कालू या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कैफ़ अज़िनुहा, या कीअं ख़बर पए त हिन हा कई आहे? काल अन तस्कुत, जेकॾहिं पुछणु अचे साईं पुछे कान थी त माना हा आहे, पर ना करणी हूंदसि त माउ सां करे छॾी हूंदई, मां न कंदसि, इहा काफ़ी आहे। पोइ माण्हू उनखे कद खां वठी लोॾा न ॾियारे त हा हा बा थी करे, गुनाह जो कमु न करे, हुन ज़रूरु ॾसियो हूंदो न मां हिन सां न कंदसि शादी। उन खां पोइ माउ हिकिड़ी औरत आहे, उन जे बारे में काल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, अल जन्नत तहत अक़दामिल उम्महात, जन्नत माउनि जे पेरनि जे हेठां आहे। हाणे माउ जा जेके नौजवान छोकिरा वॾा थी था वञनि, माउ जी घटि वधाई कनि था अकुल जे बुनियाद ते, न मां यार कहिड़ी ॻाल्हियूं करी, चेरियनि वारियूं ॻाल्हियूं थी करी, अबा ईअं न कयो, हू कयो, हिन खे हीअं कयो, न मां न, तोखे कहिड़ी ख़बर। इहा आहे पंहिंजो चरियाइप। याने रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, जेकॾहिं माउ ॻाल्हाए कमु छॾे कनु ॾेई ॿुधोसि त छा थी चवे, हाज़ुर मां हाज़ुर मां, जेसि ताईं तव्हांखे छॾे न तेसि ताईं उथो न, छो त जन्नत में पेरनि जे हेठां आहे। लेकिन हाणे इन जो मतिलबु न आहे त पीउ जेको आहे सो हाणे बसि कंहिं न कम जो आहे, बल्कि ॿिया मां हीअं अचां, पीउ जे पेरनि जे हेठां माउ जी जन्नत आहे। रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त जेकॾहिं मां खे सजदे जी मख़लूक में इजाज़त हुजां त मां ज़ाल खे चवां हा त मुड़ुस खे सजदो करे, तंहिंजे करे मर्द जे मुड़ुस जे पेरनि हेठां ज़ाल जी जन्नत आहे, जॾहिं ज़ाल माउ थी थिए त ॿारनि जी जन्नत उन माउ जे पेरनि जे हेठां आहे। ब्रेक वठूं था, अञा इन मौज़ूअ ते इंशाअल्लाह रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा मिठा ॿोल ॿुधंदासीं।
अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा मिठा ॿोल उन्हनि ते ॻाल्हायूं पिया त पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त मूंखे आख़िरी वक़्त में पाण चयूं त मूंखे ॾाढो यानी मां परेशान आहियां ॿिनि ज़ईफ़नि जे बारे में, हिकिड़ो यतीम ऐं ॿियो औरत। त औरत मां तव्हांखे थीन जो ॾसियो। उन खां अलावा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए थो, अबू दाऊद तिरमिज़ी हदीस शरीफ़ आहे, मन आल सलास बनातिन ओ सलास अख़वातिन, चई को बि हिकिड़ो शख़्स ख़ानदान में जे टे धीअरूं ॾिनियूं अथसि अलाह ताला ऐं उन्हनि खे पाले थो, फ अदब हुन व ज़वज हुन व अहसन इलही हिन, जेकॾहिं हुननि खे अदब सेखारियईं, हुननि जी सुठी जाइ ते शादी करायईं ऐं हुननि सां भलारो थी ज़िंदगी गुज़ारियईं। अॼुकल्ह असां वटि छा आहे, पुटु घुरंदो टूअर जे लाइ बाबा 50,000 ॾे मिंट, पर जेकॾहिं न्याणी चवंदी मूंखे वॻो वठी ॾे, अमां अञा तरस अनु लहे। ॻाल्हि मतिलबु चवण जी मतिलबु आहे त इते जेको फ़र्क़ु थो कजे, उहो माण्हू जेको पुट ऐं धीउ में खाराइण पीआरण में उथण वेहण में फ़र्क़ु थो करे, इहो माण्हू त अॻिते हुन छोकिरीअ खे पंहिंजी विरसो बि कोन ॾींदो। जेको हाणे खां ई फ़र्क़ु थो करे, उहो विरसो कोन ॾींदो। उहो चवंदो अमां वटि फिर्ज वठो ऐं वॻनि जो वॻो ऐं 2-3 पेतियूं ॾेई हल अमां, इहो ॾाज हिंदुनि वारो ॾेई हुनखे उमाणे छॾींदो। तव्हां न ॾियो, हुनखे पंहिंजो वरसो ॾियो। त रसूल फरमायो त जेकॾहिं को 3 न्याणियूं या 3 भेनरूं जेकॾहिं उन्हनि खे अदब सेखारे थो ऐं उन्हनि खे सुठी जाइ ते शादी थो कराए, उन्हनि सां भलारो रहे थो, फलहुल जन्नत, उनखे जन्नत मिलंदी। पर विच में चवे थो अव विबनतान ओ उख़्तान, पर जेकॾहिं 3 न आहिनि, 2 धीअरूं ऐं 2 भेनरूं बि जेकॾहिं आहिनि, त इन ते बि तव्हांखे अलाह जन्नत ॾेई छॾींदो। असीं हिते आया आहियूं जन्नत लाइ, न असां बनी ठाहिण आया आहियूं, न असां हिते पैसा कमाइण आया आहियूं। हर इंसानु हितां प्रोमोशन वठी जन्नत में वञण लाइ आयो आहे, ऐं असां हिते हिन दुनिया खे चंबड़ी पई ऐं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मिठनि ॿोलनि जी मुखालफ़त करे असां ईज़ायूं था अलाह जे रसूल खे ऐं अलाह खे, जंहिं ते अलाह तो फरमाए त अहिड़नि माण्हुनि जे मथां अलाह जी लानत आहे हिन दुनिया में, ऐं आख़िरत में हुनखे बुछड़ो करे पोइ हुनखे अज़ाब ॾींदो। उन खां पोइ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए थो, ख़ैरुकुम लिअहलिही, तव्हां में कहिड़ो माण्हू बुज़ुर्ग आहे, कहिड़ी निशानी आहे बुज़ुर्गीअ जी, कहिड़ो माण्हू तव्हां में भलो आहे जेको पंहिंजे घर जे अंदरि ज़ालुनि सां धीउनि सां ऐं जेके घर में औरतूं आहिनि या घर वारा उन्हनि सां भलो थो हले। उहा अना ख़ैरुकुम लिअहली, ऐं रसूल फरमाए त मां बि पंहिंजे घर वारनि सां भलो थो हलां। तंहिंजे करे भले जी बुज़ुर्गी जी निशानी न ॾाढ़ी रखणु आहे, न ॾोकड़ हुजणु आहे, भले जी निशानी घर में कीअं थो हले, कीअं थो ख़ुशि रखे सभिनी खे। हदीस शरीफ़ में अचे थो, रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए थो त जेकॾहिं हिकिड़ो शख़्स आहे, हीअ हदीस आहे, मां तर्जुमो थो कयां, त हिकिड़ो शख़्स आहे तंहिं ज़ाल जो महर मुक़ररु कयो, पुछंदा आहिनि अदा साईं घणो महर आहे, अदा लिखो 10,000, 10 लख, लेकिन वल्लाहु यालम, अलाह खे ख़बर आहे त जेकॾहिं अन्नहु ला युरीद अदाहु इलैहा, ऐं अलाह खे ख़बर आहे त हीअ रुॻो इन माण्हुनि खे ॾेखारण लाइ महर लिख रहियो अथई, ज़ाल खे कोन ॾींदो कैश हथ में, फ़ग़रहा बिल्लाह, त पोइ हीउ अलाह जो नालो वठी ठगी थो करे, वस्तहल फ़रजहा बिल बातिल, ऐं कूड़ ते हुनजो जिस्म पंहिंजे लाइ हलाल करे थो। अहिड़ो माण्हू जेको पंहिंजी ज़ाल खे महर जेको लिखारायो अथई नथो ॾिए, लकी अलाह योम यलका हुअ ज़ानिन, त अलाह ताला सां मिलंदो, हुनखे अलाह चवंदो तूं ज़ना कई आहे। तंहिंजे करे असांखे खपे त पंहिंजा ज़ालुनि जा महर जेके लिखियल आहिनि हथ में ॾियूं, पोइ ईअं न त वरी ॾेई चऊं त अचो अनु था वठूं इन मां, अचो या हुन छोकिरे खे साइकिल था वठी ॾियूं, उहा हुनखे ॾेई छॾियो, हुनजी मर्ज़ी आहे, पोइ पाण करे त भली वञी करे, तव्हां हुन खां प्रेशर वठी न कयो। उन खां पोइ शादीअ जो जेको प्रोसीजर आहे, उन में छोकिरो चवंदो मां छोकिरीअ सां शादी कयां, या पीउ चवंदो की फलाणे सां शादी था करायूं, त इन जो बि हिकिड़ो असूल आहे, रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सम्झायो आहे। अन मुग़ैरत इब्न शुअबत काल ख़तबतु इमरात, चईंसी मां हिकिड़ी औरत सां जेको आहे सो कंफर्म कयो त मां हुन सां शादी कंदुसि, त फ़काल अली रसूल चए थो, मूंखे रसूल पुछो हल नज़र त इलाही आहे, चई छोकिरी तो ॾिठी आहे, कुल त ला, चई न साईं मूं कान ॾिठी आहे, काल फंज़ुर इलाही आहे, चई त न, ऐं वञी उनखे ॾिस, छाकाणि त तव्हांखे सॼी ज़िंदगी गुज़ारणी आहे। उन खां पोइ रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़माने में अलाह ताला क़ुरान शरीफ़ में चयो आहे त जेकॾहिं तव्हां सां ज़ाल ऐं तव्हां नथा ठहो पाण में, तुंहिंजा हिकिड़ा 4-5 स्टेप आहिनि, ऐं ख़ासि तौर ते जेकॾहिं ज़ाल और मर्द सां नथी ठहे ऐं वरी हुनजी बेइज़ती बि करे थी, त पोइ पहिरियों स्टेप आहे त जेको आहे सो हुन सां ॻाल्हाइणु छॾे ॾिजे, चई बसि तोसां मां नथो ॻाल्हायां, तूं मुंहिंजी बेइज़ती थी करीं।
पर जे अञा बि न मुड़े त वरी बिस्तरो जुदा कयो, ॿियो स्टेप। हाणे इहो हिकिड़ो हिकिड़ो ॿ महीना हलणु खपे, 3 महीना बिस्तरो जुदा कयो। ऐं जेकॾहिं अञा बि नथी मुड़े ऐं बेइज़ती थी करे त उनखे थोरो थेलो ॾेई सघिजे थो, त उनखे इहो अहसासु थिए त मर्द मूंखां ॾाढो आहे, मां हिन जी ईअं कंदुसि, कॾहिं मूंखे धकु हणी विझे पर उनखे उहो रुॻो इशारो ॾियणो आहे, को मुंहं ते धकु न आहिनि हणा। पर जे अञा किसो नथो ठहे त पोइ वरी चोथों स्टेप आहे त छोकिरीअ जे कंहिं घर मां को चङो मर्द, पीउ न, ॿियो को ख़ानदान जो चङो बुज़ुर्ग ऐं छोकिरे जो पीउ न पर ॿिए बुज़ुर्ग, इहे ॿई वेहनि, हिन ॿिन्ही खे विहारनि पाण में, चए बाबा ॻाल्हाए तूं छा थी चईं, हू छा, इहो स्टेप कयो। पर जेकॾहिं इहो स्टेप बि नथो कामयाबु थिए, चवंदासीं हिक ॿिए खां जुदाई था कयूं, त पोइ उन जे लाइ तलाक मरतान क़ुर में अचे थो, पहिरीं हिकिड़ी तलाक ॾियो, उहा काफ़ी आहे। हिकिड़ी तलाक ॾिबी, उहा छोकिरी इद्दत में वेंदी, इद्दत मर्द जे घर में करणी अथसि, इद्दत में ॿाहिरि न निकिरणो, हुकुम आयो अलाह जो। पोइ जॾहिं इद्दत जो टाइम पूरो थी थो वञे त अलाह थो फरमाए फ़इम्साकुम बिमारूफ़िन ओ तसरीहुम बिल अहसान। पोइ उनखे चाहियो त इद्दत गुज़रण खां 2-3 ॾींहं अॻु में या गुज़रण खां अॻु में तव्हां हुन सां ठही वञो, त पोइ का निकाह जी ज़रूरत कान्हे, तव्हांजी ज़ाल थी वेंदी, या पोइ हुनखे वरी इज़त सां गाॾीअ में जीअं आई घर मोकिले ॾियो। वला यहिलु लकुम अन ताख़ुज़ू मिम्मा आतईतुमूहुन्न शैया, महर वापसि न वठो, ज़रो वापसि न कयोसि, छो त तव्हांजो महर पूरो थी वियो। लेकिन वरी अहिड़े नमूने सां वरी पोइ ठही था वञनि, वरी 2-3 साल खां पोइ वरी जहिड़ो थी वियो, वरी तलाक ताईं पहुता, त हिकु तलाक ॾेई छॾियो, त इहा बि मुकमल तलाक आहे। इद्दत में तव्हां बिना निकाह जे वापसि तलाक वठी सघो था, इद्दत गुज़रण खां पोइ वरी निकाह करे तव्हां वापसि वठी सघो था। लेकिन ऐं ईअं न चइबो त को हलालो कुझु कोन्ह थींदो, पहिरीं तलाक में बि ईअं, ॿीअ में बि ईअं। लेकिन फ़इन तलक हा, पर जेकॾहिं 3 तलाक ॾींदव, 3 दफ़ो माना 2-3 सालनि खां पोइ या केॾी महिल, फला तहिल लहू मिन बाद हता तनके ज़ौजन गैरहू, त उहा हाणे वापसि नथी थी सघे जेसिताईं कंहिं ॿिए सां वञी शादी करे, पोइ पाण में गॾु रहनि, ख़ुशि रहनि, वरी पाण में उहे विढ़नि ऐं हू तलाक ॾिएसि, त पोइ तव्हां वरी ॿियो दफ़ो शादी करे सघो था। तंहिंजे करे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त क़ुर मुताबिक़ तलाक़ूं ॾियो। हीअ हिकिड़ी हदीस शरीफ़ में अचे थी त रसूल सल्लल्लाहु खे ख़बर पई, उख़बिर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अन रजुलिन तलक मरात हू सलासा ततलीकात, 3 तलाक़ूं एट अ टाइम ॾिनईसि। पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उथी खड़ो थियो, वकाम रज़बानन सुम काला यो लब बि किताबिल्लाह व अना बैन अज़हुरिकुम, जी मां अञा मौजूदु आहियां, तव्हां क़ुर जी मज़ाक़ था उॾायो, जॾहिं क़ुर में तव्हांखे चयो त हिकु तलाक ॾियो, हिकिड़ी तलाक काफ़ी तलाक आहे, छो त जेकॾहिं हिकिड़ी तलाक ॾिनी इद्दत में वापसि वठी सघो था, पर इद्दत गुज़री वई त उनखां पोइ औरत आज़ादु आहे, न साॻे मुड़ुस सां शादी करे किथे ॿिए हंधि वञी करे तॾहिं बि करे सघे थी। अलाह जे फज़ल सां इहे बेवकूफ़नि वारी तलाक ॾियण जो तरीक़ो जेको आहे, इहो हाणे पाकिस्तान में आइडियोलॉजिकल इस्लामिक काउंसिल जेका आहे IIC, तंहिं गवर्नमेंट खे रिकमेंड करे चुकी आहे त जेको 3 तलाक़ूं ॾिए उनखे साल टीप ऐं लख रुपयो ॾंड। ऐं इंडिया में बंदि थी चुकी आहे 3 तलाक़ूं ॾियणु, सीरिया में बंदि थी चुकी आहे, मिस्र में बंदि थी वई आहे, इन्हनि मुल्कनि में गवर्नमेंट बंदि करे छॾी आहे जेको 3 तलाक़ूं हाणे ॿधबो उनखे, छो त इहो बेवकूफ़ी जी ॻाल्हि थो करे, छाजे लाइ तूं 3 तलाक़ूं ॾी जॾहिं हिकिड़ी तलाक मुकमल तलाक आहे। तंहिंजे करे हाणे ड्रिज जो मतां रजिस्टर में के तलाक लिखण में 3 तलाक देता हूं, ॿधिजी वेंदो उहो माण्हू, ॾोह आहे इहो 3 तलाक़ूं एट अ टाइम ॾियणु। हाणे अचूं था रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हिकिड़ी ॿिए हदीस ते, चए थो इन्नमा नस्मतुल मोमिन, साईं ब्रेक वठूं था, थोरी ब्रेक खां पोइ तव्हांखे मां ॿुधाईंदुसि। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। प्रोग्राम फलाह ऐं भली कार काल मौजूदा वठूं था। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। जी बाबा। सर कीअं आहियो तव्हां? जी महिरबानी। हा सर, मूंखे तव्हां खां ॿ सवाल करणा हुआ। हा हा, त हिकिड़ो त मूंखे इहो ॿुधायो, हिकिड़ो नाले में थोरी मतिलबु थिए थी त खदीजतुल कुबरा सही हूंदो आहे या खुदीजतुल कुबरा सही हूंदो आहे, इन खे थोरो सही कजो, असांखे ॿुधाइजो। ऐं ॿियो सवाल इहो मुंहिंजो आहे त अक्सर मूं किताबनि में बि पढ़ियो आहे ऐं वज़ीफ़नि जी किताबनि में पढ़ियो आहे त इहे जेके मतिलबु कंहिंजे लाइ वज़ीफ़ो कजे पढ़िजे त कारनि मिर्चनि ते अलाह जा नाला पढ़ी करे वरी साड़जनि, सो मतिलबु कीअं आहे? तव्हां थोरो मतिलबु आनियर ॿुधायो, थोरी नॉलेज ॾियो। मूंखे त अजीब लॻो त मुंहिंजे सर्जन खे चवां त थोरो मतिलबु अवाम खे ॿुधायो त ग़लति तरीक़ो आहे या सही तरीक़ो हुयो, जेको मतिलबु अलाह जा नाला पढ़ी करे कंहिं शइ ते उहे वरी बाहि में साड़जे।
ॾिसो ॻाल्हि ॿुधो, इहे सभु ड्रामेबाज़ियूं आहिनि, इहे माण्हू इन लाइ था कराइनि त जीअं माण्हू इन वटि वञनि, इहो किथे बि साबित कोन्हे त उन ते पढ़ी बाहि में साड़िजे, इहे सभु ड्रामेबाज़ियूं आहिनि, इन्हनि खां बचो। तव्हांखे अलाह जो नालो वठिणो आहे, अलाह जो नालो वठो, ज़िक्र करिणो आहे, ज़िक्र कयो। सभिनी खां बहितरीनु ज़िक्र आहे पंहिंजो सुभान अलाह व हमदी सुभान अलाह अल अज़ीम, इहे आहिनि बहितरीनु ज़िक्र। रसूल सन फरमायो त जेको आहे सो ख़फ़ीफ़तान अला लिसान, चवण में आसान आहे, सकीलतान फिल मीज़ान, ऐं ताराज़ीअ में ॻरो आहे, ऐं हबीबतान इल्ला, अलाह खे प्यारो आहे। इहे तव्हां इन्हनि जी ज़िक्र कयो, इहे कारा मिर्च, इहे सभु इहे का इस्लाम में अहिड़ी शइ कान्हे का। ऐं जेसि ताईं इहो जेको आहे ख़ुदीजतुल कुबरा चओ था, हाणे मां ख़ुदि पाण इन में हींअर मुंझी पियो आहियां, त इन करे इहो जवाबु मां तव्हांखे पोइ ॾिसी ॾींदुसि। हाणे अचूं था पंहिंजे प्रोग्राम ते, त हदीस हाणे छा आहे त मिठा ॿोल आहिनि अलाह जे रसूल जा, जेको असांखे बचाइण थो चाहे। नंबर 1, रसूल सल्लल्लाहु फरमाए थो त इब्न माजा जी हदीस शरीफ़ आहे, इन मां नस्मतुल मोमिन ताइरुई यालकु फी शजरिल जन्नह, चए थो जेको माण्हू मरी थो वञे उनजो रूह ओॾीमहिल जो ओॾीमहिल जन्नत में पहुची थो वञे, लेकिन पखीअ में विधो थो वञे। नस्मतुल मोमिन, मोमिन जो रूह, ऐं उहो हुते जन्नत में घुमंदो फिरंदो रहंदो, हता यर्ज इला जसदी योम युबस, इहो क़बर वारे जिस्म में तॾहिं वापसि इहो रूह ईंदो जॾहिं सूर फूकबी योम युबस। केरु थो फरमाए? अलाह जो रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। हाणे इहो ग़ैब जी ख़बर असां ॿियो त केरु कोन ॿुधाए सघंदो, त इन जो शुकुरु कयो अलाह जो, त अलाह जा सभु मोमिन, अलाह जा सभु वॾी हिन सिम में कोन पिया आहिनि, इहे हिन वक़्तु जन्नत में आहिनि, घुमनि था, खाइनि था, फिरनि था। नंबर 2, शहीद कारे वञनि था? रसूल सां सही मुस्लिम हदीस अलाह जो रसूल फरमायो त इन अरवाह शुहदा जेके आहिनि, शहीदनि जा रूह जेके आहिनि, तैर ख़ुदरिन, उहे वरी सावन पखियुनि में आहिनि। लाह कनादिल मुअल्लिक़त बिल अर्श, इहे वरी अलाह सां गॾु रहनि, उते उनजा सोननि जा घर आहिनि अर्श ते। ऐं तसरो में जन्नत हईस शाद, वरी खाइनि पियनि जन्नत में वञी था। पोइ अलाह ताला कॾहिं कॾहिं उन्हनि खां पुछंदो आहे, ॾियो ख़बर कुझु खपे? त साईं चवनि था, साईं बसि ठठा लॻा पिया आहिनि, अलाह साईं कुझु न खपे, सभु कुझु मिली चुको। वरी पुछे थो, जॾहिं टियों दफ़ो पुछे, पोइ डिॼी था वञनि था। हाणे अलाह थो पुछे कुझु त चऊं, पोइ छा था चवनि? चवनि था कालू या रबी, अलाह साईं, ऐं मुंहिंजा रब साईं, नुरीद अन त रुद अरवाह नाफ़ी अजसादना, साईं भला हिकिड़ो कमु कयो त हे असां रूह जेके अर्श ते आसमान में आहिनि जन्नत में, इन्हनि खे वापसि ज़मीन ते असांजे जिस्मनि में अंदरि मोकिल। छा थींदो? जीअं रूह जिस्म में वेंदो, असीं उथी खड़ा थींदासीं, हता नुक़्तलफ़ी सबील क मरतन उख़रा, त तुंहिंजे नाले ते ॿियो दफ़ो शहीद थियूं। फ़काल, त अलाह छा थो जवाबु ॾियनि? इनी कन कद कज़ईतु, चए थो इहो मुंहिंजो फ़ैसिलो थियल आहे, अनहुम ला यरु, कंहिंजो बि रूह हिन ज़मीन वारी क़बर में न मोटायो वेंदो जेसि ताईं की मां सूर न फोकींदुसि, ऐं पोइ ई उथंदा। तंहिंजे करे वरी उन खां पोइ ॿियो छा थो थिए त जेके बि इहे रूह जेके जहनमिन जा आहिनि ऐं ॿिया, हाणे त हीअ हदीस ॿुधो, इन अहदकुम इज़ा मात, जॾहिं को माण्हू मरी वञे थो, उर्ज़ अलैहि मक़अदु फिल ग़दात वल अशी, इन्हीअ खे सुबुह शाम टूर कराई वञे थी उन्हनि जायुनि जी। कहिड़नि जी? इनकान मिन अहलिल जन्नत फ़मिन अहलिल जन्नत, जे जन्नती आहिनि त उनखे जन्नत में उहे जायूं घुमाइजंदियूं सुबुह जो भई शाम जो, जिते ई रहंदा। व इनकान मिन अहलिल नार फ़िन अहलिल नार, जे आहिनि जहनमी त सुबुह शाम उनखे जहनम जा इलाइक़ा ॾेखारिबा जिते कुटबा। फ़युकाल, ऐं उन्हनि खे फ़रिश्ता इहो चवंदा, हाज़ा मक़अदुक, ही आहे तुंहिंजो क़यामत जे ॾींहं खां पोइ रहण जो ठिकाणो, हता यबअसक अल्लाह यौमल क़यामत, इहो तोखे तॾहिं विझिबो हिते जॾहिं अलाह ताला तोखे क़यामत ॾींहं ते क़बर मां वराओ रूह मोटाए ऐं उथारींदो। तंहिंजे करे अलाह ताला सम्झाए थो, वमा यस्तविल अहया वलल अमवात, हिकिड़ो माण्हू मरी वियो आहे, उनजो हींअर दुनिया ई ॿी आहे, तंहिंजे करे इहे जेरा ऐं मोल बराबरि न आहिनि। हा, इन अलाह युस्मे मन यशा, पहिरीं ॻाल्हि त हीअ एतिरो मथे आहिनि अर्श ते जो असांजो आवाज़ु उते वञी कोन थो सघे, लेकिन अलाह थो चए इन अलाह युस्मे मन यशा, लेकिन अलाह तव्हां जूं दुआऊं, अलाह तव्हां जूं ॻाल्हियूं हुननि खे पहुचाए। मिसाल तौरु जेकॾहिं केरु माण्हू चवंदो अस्सलाम वालेकुम अहलल कुबूर, इहा दुआ आहे, या अलाह हुननि खे पहुचाईंदो। ॿियो चवंदो अलाह साईं वसे मदखिलहुम, अलाह साईं मुंहिंजे पीउ ॾाॾनि जो क़बर वसी कर, वधीक एरिया ॾीन, त अलाह ताला इहा हुननि खे पहुचाए थो। जॾहिं अलाह ताला हुननि खे पहुचाए थो त तोखे सलाम त कंदो, आलेकुम सलाम चवंदा, जेको असीं ॿुधूं कोन था। या मिसाल त रूह हुते पहुची थो वञे जन्नत में, पहुचण में हुनखे सेकंड बि कोन था लॻनि निकिरण खां पोइ, लेकिन जेके माण्हू क़बर में पूरे मोटनि था, तुंहिंजे जूतनि जो जेको ठक ठक जो आवाज़ु, उहो बि अलाह ताला हुन रूह खे ॿुधाए थो त हाणे तूं अकेलो आई हो, तोखे जेके आया हुआ क़बर में पूरे हलिया विया।
लेकिन अलाह चए थो इहा फैसिलिटी सिर्फ़ु मूं वटि आहे त हितां जो मैसेज अर्श ते पहुचायां। वमा अंत बि मुस्मिन मनफ़िक कबूर, रसूल सलम तव्हां वटि इहा फैसिलिटी कान्हे जेको क़बर में पियल आहे उन खे तव्हां ॿुधाए सघो। इन अंत इल्ला नज़ीर, रसूल सलम तव्हांजो कमु इहो कमु नाहे करणु त मुअनि ताईं ख़बरूं पहुचाए, तव्हांजो कमु आहे त जेरनि खे तव्हां ड्रिॼारियो त जन्नत में वञनि। हीउ जेको क़ुर शरीफ़ आहे इहो कंहिंजे लाइ आहे? अलाह फरमाए थो वमा अल्लम नाह शेर वमा यम बगील, चए थो हीउ शेर व शाइरी नाहे, ऐं पंहिंजे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे शेर कोन सेखारियो, न हुनजो शान आहे त मां हुनखे शेर सेखारियां। इन हू इला ज़िक्रू व क़ुरान मुबीन, बल्कि हीउ जेको कलामुल्लाह आहे अलाह जी नसीहत ऐं चिटो क़ुर आहे। छाजे लाइ? युनज़िर मन कान हयऊं, उन्हनि खे ख़बरदार कर त बची वञनि जेके अञा मुआ न आहिनि। जेको मरी वियो उनखे क़ुर हाणे कुझु कोन करे सघंदो। हाणे मिसाल तौरु अलाह थो चए त सूद न खाओ, हाणे जे मरण वारे सूद खाधो, हाणे हुनखे क़ुर ॿुधाईंदो त छा सूद न खाईंदो? हाणे तुंहिंजो वास्तो ई न आहे। तंहिंजे करे युनज़िर मन कान हयनि, यानी हीउ उन्हनि खे ड्रिॼाइण लाइ क़ुर लथो आहे जेके अञा मुआ न आहिनि। वही हिकल कोल काफ़रीन, ऐं काफ़रनि जे मथां इहो हुजत क़ाइमु कंदो। अलाह फरमाए थो त इहो मैसेज ॾियणु, तव्हां जूं ॻाल्हियूं ॿुधणु, इहो अलाह चए थो मुंहिंजो कमु आहे, मां तव्हांखे पैदा कयो आहे। लक़द ख़लक़ नल इंसान व न अलम मां तू वसवस बि नफ़्सू, चए थो आउं इंसान खे पैदा कयो आहे, तंहिंजे करे अञा दिलि में जेके ॻाल्हि अचे थी उहा बि मां ॼाणा थो। व न हुन अक़रब इलैहि मिन हब्लिल वरीद, असांजी टेक्नोलॉजी, अलाह थो चए मां त तव्हांजे साह जे रग खां बि वेझो आहियां। अलाह जे वलियुनि इन आयत जो तर्जुमो करे शाह लतीफ़ चए थो हो त तुंहिंजे हंज में पुछी कोह परियाण, त याने अलाह त तुंहिंजे हंज में वेठो आहे, तूं वरी केतिरनि दरनि ते वञी जेको सो वञी पिनी थो। व न हुन अक़रब इलैहि मिन हब्लिल वरीद, तुंहिंजो तो ई साण पंहिंजो आहीं पाण आॾो अजीबनि खे। त शाह लतीफ़ चए थो त अलाह तव्हां सां गॾु जेको चए थो न त असीं तव्हांखे साह जे रग खे बि वेझा आहियूं, हा साह जे रग खे वेझो आहियूं। तंहिंजे करे जेको आहे सो इहो आहे अलाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असांखे सम्झायो आहे। उन खां पोइ तंहिंजे करे जेके आहिनि से अलाह जा जेके नाला आहिनि उन, अच्छा चलो इनशा अल्लाह पोइ ही प्रोग्राम जो हींअर वक़्तु ॿुधाइनि था ख़तमु थी वियो आहे, ऐं वरी जेकॾहिं अलाह ताला ज़िंदगी रखी त इहो प्रोग्राम जारी रखंदासीं। सुभान रबिक रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसफ़ून, वसलाम अलल मुरसलीन, वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।